और हमन बांधे रहेन, ओकर बावजूद पूरा पूरा फिर से फोड़ दिए हे ओमन। और ये सब होथे रात के संगवारी हो। ये देखो, पूरा पानी मन दूसरा खेत में जावत हे। इसने में सबसे ज़्यादा जो है खेत में पानी सूखथे। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक बार फिर से मोर एक और नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी बजत हे सुबह के लगभग 6 और मैं जावत हूँ अभी खेत, काबर कि मोला खेत में जाके हमर खेत की जो पानी की स्थिति है, ओला देखना है कि पानी हवय कि नहीं, और अगर नहीं होही तो जो मुही फूटे होही ओला बांधना है, ताकि जब पानी गिरे तो पानी खेत में ठहर जाए। काबर कि यार अभी 2 दिन हो गए, ताबड़तोड़ घाम करत हे, तो पानी जो है सूख चुके होही। तो बस वही ला देखे के खातिर मैं भी खेत जात हूँ। और चलो मैं आप मन ला भी देखाहूँ कि हमर खेत के जो धान है वो कैसे होए है और वहाँ मैं ह का का करने वाला हूँ। तो आप सब झन ब्लॉग में जरूर बने रहू। संगवारी हो, मैं पहुंच चुका हूँ खेत मेरा और मोर सामने में है तालाब। ये देखा, ये हरे तालाब और एकर पानी के उपयोग कब किए जाथे? जब आसपास के खेत में पानी की कमी होथे, त एमा के पानी ला सिंचाई के लिए उपयोग किए जाथे। और एमा बहुत सारा पानी है संगवारी हो, और एकर जस्ट थोड़े से दूर में एक और तालाब है, मतलब दोनों एक साथ जुड़े हुए हैं। तो इन दोनों तालाब के उपयोग खेत मन में पानी के सिंचाई के लिए उपयोग किए जाथे। संगवारी हो, अब मैं पहुंच चुके हैं अपन खेत मेरा, लेकिन खेत जो है थोड़ा पानी तो ठीक है संगवारी हो, लेकिन एक दिक्कत है कि हमर खेत ला चर दिए। गाय मन शाम शाम के आथे त पूरा जो खेत मन ला ना चर देथे, यही सबसे बड़े दिक्कत है। और ये हमर खेत हवय बोईरी खार में, ये हमर गांव के खार में नहीं है, ये हवय बोईरी खार में। तो यहाँ के जो गाय गरवा मन है बहुत ज़्यादा ढीला रहिथे और पूरा चर दिए है। ये देखो संगवारी हो, वहाँ पास ला पूरा जो है चर दिए है वहाँ, और पूरे से तीरे तीर गए हुए, पूरा तीर तीर ला चर दिए है यार। अच्छा दिखत हे एकदम हरा भरा खेत, एकदम अच्छा है। वो दिन खातू सींचे हमें एमा, और देखत हव आज पूरा चर दिए है। तो ये हवय हमर खेत की स्थिति। धान एकदम मस्त होए, काबर कि एमा अभी अभी मैं खातू सींचे हूँ तो हरिया गे हे, लेकिन पूरा गाय मन चर चर के छोटे छोटे कर देवत हे। ये सबसे बड़ी दिक्कत है। और ये मेर हमर सिर्फ एक ही खेत है संगवारी हो, बाकी खेत जो है थोड़ा से दूर में है। वहाँ भी आप मन ला मैं जाके दिखाहूँ कि वहाँ के खेत की जो स्थिति कैसे है। बाकी पानी तो ठीक है एमा, उतना ज़्यादा कमी नहीं है। और अभी खेत तरफ आए हैं तो मौसम बहुत ही अच्छा है संगवारी हो, एकदम ताबड़तोड़। और चारों तरफ पूरा हरा भरा है, तो जो हवा है एकदम ठंडा ठंडा लगत हे। और मौसम भी एकदम क्लीन है, साफ है, मतलब पानी नहीं गिरे लगत हे आज। और हो सकथे कि शाम को गिरही, लेकिन अभी तो नहीं गिरे। काफ़ी मस्त है नज़ारा। और ये देखो, गाय गरवा से बचे के खातिर तार लगाए हुए हैं पूरा। मैं बताए हूँ ना संगवारी हो, ये तरफ मतलब गाय गरवा बहुत ज़्यादा ढीला रहिथे, एकर वजह से सब झन अपन अपन खेत ला तार में या फिर वो जाली आथे ओमा घेरत हे, ताकि कैसे भी करके खेत के मन के जो धान है ओला बचाया जा सके। और एक खेत ये हरे संगवारी हो हमर पीछे वाला, ये तो काफ़ी बढ़िया दिखत हे, ओकर से भी अच्छा ये दिखत हे, काबर कि चरे नहीं है, तो ये ह ठीक है। और पानी भी मस्त है, ये मेर ले आवत हे पानी एक खेत ले, तो ये ठीक है, मस्त है। बाकी देख सकत हो पूरा मतलब घेरत हे अपन अपन खेत ला तार के माध्यम से। बढ़िया बात है, कम से कम हमरो खेत एकर माध्यम से बचे रही। संगवारी हो, अब मैं ओ मेर पहुंच चुके हूँ जे मेर हमर सबसे ज़्यादा खेत हवय, और ए मेर लगभग 1 से 1.5 एकड़ हवय। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ कि ए मेर के जो खेत है, ए मेर के जो पानी के स्थिति है वो कैसे हवय। तो ये देखा संगवारी हो, लहराते हुए धान काफ़ी बढ़िया दिखत हे, एकदम हरा भरा, काफ़ी बढ़िया है संगवारी हो। ये खेत ला दिखाओ, ये सबसे बड़े है मेरा, ओकर बाद ये हरे, ओकर बाद थोड़ा से वो हरे छोटे वाला। और कुछ खेत है जो मोर पीछे हवय, ओमा ला भी मैं आप मन ला दिखाहूँ। फिलहाल एमा के पानी ल देखथन कैसे है। और पानी तो बहुत बढ़िया है संगवारी हो, भरे हुए है, पानी की कोई कमी नहीं है। लेकिन, लेकिन, लेकिन यहाँ देखो संगवारी हो, हमर खेत के पानी जो खाली होथे वो यहाँ से होथे। पूरा केकड़ा मन पूरा बिला कर दिए हैं, देखो तीरे तीर ला देखो पूरा। और हमन बांधे रहेन ओकर बावजूद पूरा पूरा फिर से फोड़ दिए हे ओमन। और ये सब होथे रात के संगवारी हो। ये देखो पूरा पानी मन दूसरा खेत में जावत हे। इसने में सबसे ज़्यादा जो है खेत में पानी सूखथे, सिर्फ और सिर्फ केकड़ा मन की वजह से। फिलहाल ये माला मैं बांधत हूँ। और पानी इतना ज़्यादा है संगवारी हो खेत में, मतलब भरे हुए है लबालब, तो ओवरफ्लो भी होवत है। और बिला कर दिए है वो तो अलग है, और बिला से ही सबसे ज़्यादा जो है पानी ह खाली होथे। लेकिन अभी नहीं लगे, बांध देथव और फिर एला शाम के एक बार और देखे बर आए बर लगही, ताकि फोड़े है कि नहीं, बिला करे है कि नहीं, एला देखे लगही। लगथे संगवारी हो, कोई एमे ले माटी लेके ओमा करे लगही, काबर कि ओ मेर माटी नहीं है, तो अब एमेर बांधे लगही। माटी मन पूरा घोला गे हे, तो माटी ही नहीं है मेरा। और हमन सबसे ज़्यादा अगर दूसरा परेशान हन, एक तो गाय और दूसरा ये केकड़ा, जो पूरा खाली कर देथे खेत के पानी मन ला। तो संगवारी हो, मैं तो एमे ला पूरा बांध दिए हव, पानी नहीं निकलत हे, लेकिन इतना है, एला फिर से जो है केकड़ा फोड़ दिही, फिर से पानी निकले बर लग जाही। तो रोज ऐसे ही आए ला पड़थे, मतलब चेक करे ला पड़थे कि खेत के मन मतलब फूटे है कि नहीं। तो ये है संगवारी हो, अगर आप मन ला ये केकड़ा मन के परमानेंट इलाज पता होही तो कमेंट करके जरूर बताहू कि एला जो है खेत मन ला बिला करे से कैसे रोके जा सकथे। काबर कि यार बहुत ज़्यादा परेशान हो चुके हैं, रोज आए ला पड़थे, रोज ओला बांधे पड़थे, फिर से ओला फोड़ देथे। तो ये रोज के जो है झेलना पड़त हे। अगर आप मन ला पता होही तो कमेंट करके जरूर बताहू। और ये देखत हव संगवारी हो, ये देखव, ये केकड़ा कैसे भागत हे, उही मन पूरा खेत मन ला बर्बाद करत हे। ये देखव, ये खेत मन ला भी पूरा बिला कर दे हे यार, बांधत ले परेशान हो चुके हूँ मैं तो। और हमर बाकी के खेत ये हरे संगवारी हो, ये पूरा तीन ठो हे ये लाइन में, ये पूरा तीनों हरे लगातार वाले जो भी है हमरे हरे। और एला भी पूरा चर दे रहिस यार, खातू सींचे हैं तो थोड़ा बहुत अच्छा होइस हे ये तरफ पूरा, नहीं तक ये मतलब पूरा चर दे रहिस हे। तो ये है, एक तो गाय से परेशान और दूसरा एक केकड़ा से परेशान। तो खातू सींचे हैं तो थोड़ा बहुत अच्छा दिखत हे। और संगवारी हो, जैसे कि मैं सोचे रहे हूँ कि पानी वानी के कमी हो जाही, लेकिन खेत मन में पानी की कोई कमी नहीं है। आप मन देख सकत हो, खेत में पूरा पानी भरे हुए है और धान भी काफ़ी बढ़िया दिखत है सब खेत के। अब जो है दो ठा खेत अउ बचे है चेक करे के लिए कि वहाँ के पानी कैसे है, निकलत थोड़ी ना है। और अगर निकलत होही तो बांधे ला पड़ही, काबर कि पानी तो गिरत नहीं है, 2 दिन हो गए मतलब घाम करत है, तो अभी बांध के रखे ला पड़ही। बाकी जब पानी गिरही तो ओला फिर से फोड़ देबो, काबर कि ज़्यादा पानी भी जो है खेत के धान मन ला नुकसान पहुँचाथे, सड़ जाथे कई जगह, और कई जगह तो ऐसे होथे कि बीमारी हो जाथे। और वो जगह ऐसे लगत संगवारी हो कि पैरा बरोबर हो गए हैं, तो दवाई सींचे ला भी पड़ही। तो मतलब एक किसान की ज़िंदगी ऐसे है कि हर तरफ ले सोचे ला पड़थे, चाहे घाम होही त, ज़्यादा पानी गिरही त, खेत में अगर कुछ बीमारी आ गई त। पर यार मतलब ना सोचे जाए तो बहुत ज़्यादा परेशानी झेल के ये खेत ला, ये खेती करे ला पड़थे। और ऐसे लगथे कि झला कि खेती करना आसान है, नहीं है मोर दोस्त। सुबह ले आल पड़थे, मेहनत करे ला पड़थे और खाए पिए के तो कोई टाइम ही नहीं रहा है। ये है, अभी बनिहार बनाए नहीं है, लेकिन धीरे धीरे खेत में आना शुरू हो चुके हैं। लगत है 8 बज चुके हैं, तो अभी आवत है सब बनिहार मन और मैं अभी दो खेत ला चेक करहूँ, ओकर बाद घर जाहूँ। अब ऊँट पहाड़ के नीचे। ये देखो संगवारी हो, ये इही मन पूरा खेत मन ला ऐसी की तैसी कर देवत हे। ये दे, और ये में लुका रहिस हे पूरा, इही मन पूरा देखत हो। ये दे, छोटे से हवय लेकिन पूरा बिला कर देथे। तो इही मन हरे संगवारी हो मेन वजह खेत ला, खेत के जो पानी है वो खाली करे के। छोटे है लेकिन का हो गए, पूरा बिला कर करके लगभग हमर हर खेत में बिला के वजह से खेत से पानी जो है खाली होवत है। अपन आप से पानी जो खाली करबे मुही से वो अलग होथे, लेकिन ये मन जबरदस्ती के पानी ला जो है खाली करथे। और ये देख सकत हो, और हर जगह लगभग मैं केकड़ा देखे हूँ, छोटे हो बड़े हो। तो ये मन पूरा अब का ही करबे, छोटे हरे, छोड़े ला लगही। तो परेशान बहुत ज़्यादा करथे, लेकिन ये मन, एकर कोई इलाज बताओ यार। ये देखो ये, और एकर रिजल्ट दिखाओ, ये कैसे कर दे पूरा, ये दे। और ये तो साले मन पूरा खेत के पानी ला खाली कर देथे। तो संगवारी हो, ये रहिसे हमर खेत, और खेत के धान काफ़ी बढ़िया है, अभी कोई दिक्कत नहीं है, बढ़िया है। बस इतना है कि चरे मत, और खेत के जो पानी हे वो खाली मत होवय। हालांकि कई जगह जो है कोना कोना ह सूखा हवय, लेकिन अब पानी गिरही त पहुँच जही ओमेर पानी। तो ये रहिथे संगवारी हो। लेकिन कई झन ऐसे बोलथे कि ते ज़्यादातर खेती किसानी के ब्लॉग काबर बनाथस? तो मैं ओला बताना चाहत हूँ, सबसे पहली तो मैं गांव देहात के हरव, और दूसरी बात, मैं किसनहा घर पैदा होए हूँ, मतलब किसान के बेटा हरव। तो जाहिर से बात है, अगर किसान के बेटा रहिबे तो हमर सबसे पहली प्राथमिकता ये खेती किसानी ही रहिथे। मोला एला देखाय ल पड़थे कि हमर खेत, मतलब किसान मन के जिंदगी कइसे रहिथे, ओमन ला कितना मेहनत करना पड़थे, सुबह से खेत आए ल पड़थे और का का करे ला पड़थे। काबर कि यार, किसान होना इतना आसान नहीं है, बहुत ज़्यादा संघर्ष करे ला पड़थे, खेती किसानी के लिए मेहनत करे ला पड़थे, तब जाके ये फसल मन हमर घर तक पहुँचथे। तो इतना आसान नहीं है। और मैं एला ब्लॉग के माध्यम से आप मन ला एकर वजह से दिखाता हूँ, काबर कि ताकि हर झन समझे कि खेती किसानी करना कितना मुश्किल रहिथे, कितना मेहनत के काम हरय। तो बस यही हरय संगवारी हो। और उम्मीद करत हूँ कि आप सब झन ला मोर जो ये ब्लॉग है पसंद आइस होही, और ये ब्लॉग के माध्यम से मैं अपन जो जिंदगी होथे किसान मन के, पूरा दिखाए के प्रयास करे हूँ। तो मिलथन किसी और दिन, तब तक के लिए आप सब झन ला जय जोहार।